ये बताएंगे कि आज के दौर में वायरस का प्रकोप चल रहा है, उससे बचने के लिए क्या चाहिए अपने को, जनता को? बचने के लिए, जैसे कि आदरणीय प्रधानमंत्री हमारे नरेंद्र मोदी जी ने कहा है कि 22 मार्च को घरों से बिल्कुल नहीं निकलना है। इस वायरस का लाइफ साइकिल जो है 8 घंटे का लगभग रहता है, है ना? तो हम सब अपने अपने घरों में रहेंगे और उस दिन जनता कर्फ्यू का पालन करेंगे, तो निश्चित रूप से हम इस वायरस से जीत सकेंगे। ये वायरस हमारा कुछ नहीं बिगाड़ सकता, क्योंकि 8 घंटे का लाइफ साइकिल है, तो ये ऑलरेडी 8 घंटे के बीच में पैदा भी होता है तो मर जाएगा और हम में से किसी को प्रभावित नहीं करेगा। इसलिए मेरा सभी से, देशवासियों से, भाई बहनों से निवेदन है कि सब के सब कल सुबह 7 बजे से रात में 9 बजे तक अपने अपने घरों में रहें और स्वस्थ दिनचर्या का पालन करें। भैया, ये बताएंगे कि अभी कोरोना वायरस का दौर चल रहा है, तो इसमें दुकानदारी में क्या असर पड़ा है? लोगों का आना जाना बहुत कम हुआ, दुकानदारी लगभग ठप रही। और कल तो मोदी जी के कारण हम लोग भी मोदी जी का समर्थन में कल भी बंद रख रहे हैं। और बाकी वायरस से बचने के लिए क्या क्या कर रहे हैं? वायरस से बचने के लिए कल तो बंद ही रख रहे हैं। हाँ। 24 घंटे। और कल से मास्क पहनना चालू और ग्राहकों के लिए हैंड वॉश उपलब्ध करा रहे हैं। और घर के परिवार के लिए क्या करेंगे कल के वायरस के लिए बचने के लिए? घर से निकलना नहीं है, कल घर में ही रहना है। हाँ, तो आप ही रहोगे, सबको समझाओगे? सबको समझाएंगे भी। ठीक है। ये बतावा कि अभी कोरोना वायरस के चलत हे, वायरस के दौर हे, त एमे धंधा पानी अउ काम धाम में कतका अंतर पड़त हे? देखा तो अभी का हे, कोरोना वायरस ला सबे डरात हे, हमू डरात हन। लेकिन धंधा पानी तो बढ़िया चलत हे, काबर फल फ्रूट सब खात हे। हैं? ठीक। एमे का हे, ओकर डर भय नहीं हे। काबर अपन घर ले जाना हे, बढ़िया हाथ धो के खाना हे, है ना? और अच्छा चलत हे, अच्छा बात हे, फल फ्रूट हे तो कभू नुकसान नहीं करे। तो कल के तौर में 144 धारा ला अलाउ करिस हे भारत सरकार ह। हाँ। तो ओमे कैसे अमल करिहे, दुकानदारी बंद रही कल बर? देखा तो मोर हिसाब से ना, जो चीज जरूरी हे, एकदम जरूरी हे, जैसे हाँ। सब्जी होगे, फल होगे, हाँ। मेडिकल होगे, ये हाँ। मतलब फिलहाल खुला रहना चाहिए, बाकी सब ला बंद कर देना चाहिए। हाँ भैया, ये बतावा कि कल तौर में महामारी के प्रकोप चलत हे कोरोना नाम से, ओकर बर का निजात कराना हे? देखा तो गांव में जैसे कि अभी नरेंद्र मोदी हर एक ठो ऑप्शन निकालिस हे कि कल बर अपन जनता कर्फ्यू। एला सब ला हम ला मिलजुल के कर्फ्यू के मतलब जैसे नरेंद्र मोदी कहिस हे ओकर पालन करना चाहिए। और विशेष ढंग के जो महामारी टाइप के हमर फैलत हे कोरोना हर, ओकर बर हमला जैसे सरकार हमला कहिस हे कि घर ले नहीं निकलिहा, तो उन्होंने घंटी बजा के आवाज करिहा, ताली बजा के आवाज करिहा, उन्होंने कहते हैं कि घर ले नहीं निकलिहा। ये परहेज ला हम लोग बरतना चाहिए और हमला सतर्क रहना चाहिए। तो युवा वर्ग मन के बर का आदेश हे सर? हमार युवा मन देखा तो एकर बर पूरा कोड़ातरई के जतकी युवा हे, हमार जतकी छोटे बच्चा से लेकर जतकी सियान मन तक हे, सब ला बड़े हाथ जोड़ के विनम्र निवेदन हे कि एमन नरेंद्र मोदी जइसने कहिस हे ओकर सपोर्ट करी और हमन कोरोना ला हराई। तब तो जाके महामारी जैसे आज से सुने में आ रहिस कि जैसे सियान मन रहिन, आज से 20 साल पहले एक ठो हैजा आए, उसने टाइप के अभी ये कोरोना आइस। कोरोना आइस। तो एला हमिच मतलब मिल के मतलब हराना है। तो सरकार के वजह से हमला चलना है। और दूसरा चीज देखा तो जैसे अभी बड़े बड़े संस्था मन चलत हे, जैसे लायंस क्लब चलत हे, युवा क्लब चलत हे, हमला सब ला निवेदन है कि जैसे सैनिटाइज, मास्क, ये मन विशेष करके आज तक तो साड़ी बांटिन, कोनो ला लुगरा बांटिन, कोनो ला चूड़ी बांटिन। तो मैं तो ओमन ला विनम्र निवेदन करत हूँ कि अभी ओमन ला मास्क बांटे, सैनिटाइज बांटे। ठीक बात। और विशेष करके मोर कोड़ातरई के युवा मन सब एमे लगिन हे और ये सरकार के जो नियम हे तेला हम पालन करबो। ठीक, धन्यवाद। ये बतावा कि अभी कोरोना वायरस के महामारी के दौर चलत हे, एमे दुकानदारी हर का का असर पड़त हे? दुकानदारी है तो बहुत असर पड़त हे जी। कैसे असर पड़त हे? वो हमन कोड़ातरई के दुकानदार। हाँ। दूसर गांव ले आदमी नहीं आते हमर गांव, हमर दुकान चलबे नहीं करत हे। तो असर तो बढ़बे करही। बहुत असर पड़े भैया। हाँ। जैसे कि देखो जी, ये मन छोटे से पान ठेला करने वाला है। अब पान ठेला में कितना कमाई? अब पान ठेला के व्यापारी हैं मन। अब दो भाई कि चार भाई हैं, पान ठेला लगात हैं। पान ठेला में जैसे कि 5 रुपए के तुमन पान खाओ, तो आज 100 झन पान खाइन तो 500 रुपए कमाएन। तो 500 रुपए तो आज सुपारी के रेट है। फिर भी एमन दुकानदारी ले चलात है जैसन तैसन करके। तो आज दुकानदारी ले देखा, एमन के 2 दिन हो गिस ना बंद है। ओकर बावजूद एमन तीर 1 रुपया नहीं आही। तो गरीब आदमी हर किसे करही? हाँ भैया, ये बतावा कि कल 144 धारा लागू होना है, ओमे निकलना नहीं है घर ले, तो ओकर बर तुमन का कर सकत हो, बतावा। सर, 144 लागू नहीं है। नरेंद्र मोदी जी के कृपा से प्रधान